रे बाई, अरे डौकी। का होगे, काबर चिल्लात हस? होगे खाना वाना रेडी, होगे टिफिन मोर? वाह, घर में कुछ सामान नहीं, काला रांध के रेडी कर दे। अबे, मोर दिमाग खराब मत करे कर, मैं बतला दे हूँ ना, तो जबकि मालूम है ना, 9 बजे ड्यूटी जाही करके, अभी तक ले ते खाना पीना कुछ नहीं बना हस बे। अउ तोला काली बता हूँ ना कि घर में कुछ चीज नहीं लेके आबे वो करके, तोर कान में सुनाई नहीं दिस का? अरे, मैं सब सामान ला 2 महीना पहली लेके लाए रहे हूँ, महीना भर के खर्चा चलही कहिके। आय, वो सब सिरा डरे। कब ला रहिस? 2 महीना। त का 2 महीना तक भूखे रहिस? कौन देख देख के जियत रहिस? अब चुपचाप रह, ते सीधा घर में घुस जा। मोर दिमाग खराब मत करे कर, काम धंधा में जाके जानना, लफल लिफिन मत करे कर। चल भाग जा। ए छोटे, ए भाई रे। ए छोटे। हाँ भैया। ए तुहर घर खाना वाना बन गे का यार? का निपोर ला खाना ल बनाही? हमन गलती कर डरेन यार। ये कहाँ कहाँ साले ला दोनों बहनी ना, हमन दोनों झन ला परेन यार। अरे जांगर चोट्टी हे दोनों झन। अरे खा खा मोटा बस। हमन काम में निकलथन तहन दोनों झन के प्यार मोहब्बत दोनों बहनी चलथे। हाँ। अब वो ढंग तहूँ नहीं दबा सकस, ये ढंग महूँ दबा नहीं सको। ये साले मन चनक झाड़ में चढ़ गए, एक आदमी नहीं। खैर टाइम हो गए, चल काम में निकल जाथन भाई। चल, चल। ले चल, चल, चल। ए भैया, ओए। 2 मिनट में आता हूँ मैं। ले आ, रास्ता में मिलबो। हाँ। हाँ। अरे हे भाई। अब तोला का हो गया है? ए, ज्यादा बोड़बीड़ बोड़बीड़ नहीं करने का, समझ रही ना? मैं जात हूँ काम अउ बने खाना वाना रांध के रख बे। ते तो करेट के करेट साग सब्जी लाग घर में भरे, तेला रांध के रखा मैं, हाँ, है ना? कलिच्चे 40 रुपए दिया हूँ साला, ऐसा बोलती है तू? 40 रुपए दे तो बहुत बड़ा, तैं मोला हीरा मोती देख गे है, है ना? चुपचाप भीतरी में जा, ओइल अउ खाना वाना बना के रख, मैं काम से आत हूँ। हाँ, तो सोझे चाउर बसा है, चाउर बसला रांध के रख दे, तहन खात रहबे। साग पान तो लास नहीं दे, हाँ। कैसे समझाऊं? सुन ना, एक बात बताओ तोला, राशन कार्ड में काकर फोटो छपे रहिथे? मोर। भूपेश बघेल के। वो हमर कका, ऊ चावर देते खाता, समझे? चल भीतरी में जा। मोर दिमाग खराब करके धर देथे। ए दीदी! आई का छोटी, का बहिनी? आ ना। तही छा बता दीदी, कते करी मन पैसा कमा कमा धराथे, आय? बई बहिनी, मैं तो अतना हलाकान हो गए हूँ, तेकर हद नहीं है। कहाँ कहाँ मने कंजूस के घर आ गए हमन बिहाव करके। का बताओ बहिनी, हम कहाँ कहाँ दोनों बहिनी हाँ, एक दोनों भाई बहन हमन आग फंस गए, तैसे हो गए या। अलग से पता है तो जेठ हा, हाँ, 40 रुपया गतर शाम को देथे, ओमे के भी 20 रुपया मोर से मांग लेथे। धाय बोली मोला गुटखा खाना है, त धाय बोली मोला ये लेना है, वो लेना है। मात्र 20 रुपया मोर हाथ में आथे बहिनी, मैं का दुख बताऊं, मोर तो जी अब्बड़ हलाकान हो गे ज्योति। अभी 2 दिन पहली सब्जी आलू ला रहिस हे उधारी। हाँ। तेन म कल लाग दिस हे 40 रुपया, त मोर दुकान वाले बार बार रहे कर पैसा मांगत हे, ऐसे कहिके 30 रुपया मांग के लेगे, 10 रुपया बचे रही, त 10 रुपया में ओकर काय, ओकर ददा ह पूरा दिही, ओतका कन साग सब्जी हे। अरे, हमर जैसे सिडिल सिडिल पा गे, तेकर सेती हरे, हमन कुछु नहीं कहन। ओ मन ला आता है त रांध रांध के देथन, काकरो घर ले साग मांग लेथन, काकरो घर कुछो मांग लेथन। तेकर सेती मैं आज इससे सोचत हूँ बहिनी, आज सांझ कुने मन आही ना, त ओकर बाद ना दोनों दोनों के मजा ल बताबो, आज अच्छे लड़बो। ले ठीक है, 40 रुपया कमा के आ जाथे, लगथे कि बहुत बड़े पहाड़ फोड़ के आ गए हैं, है ना, लाखों रुपया कमा के हमन ला धरावत ऐसे। मैं एकरे सेती कहत हूँ बहिनी, आन दे शाम को दोनों कोई ला, हाँ। ओकर बदे के मन के बुता ल बनाबो, अउ ते स्टार्ट करबे लड़े के, तैसे मोला चिल्लाबे खिड़की डहर ले, तब मैं निकलहूँ, उतना में ना तोर जीजा घर में घुसे रही। दुनों बहिनी ना, दुनों बहिनी ओकर भरतल भरबो, दुनों भाई ना, तबे ओकर चेत ह चढ़ी। हमेशा हमन ला ना, इसने बार बार हमेशा हमन ला नीचा देखाथे। काबर दाई ददा ल बोल भी नहीं सकन। का? ले जाओ बहिनी, आज ही पियक्कड़ मन करबो। हाँ, ले जा। ये दोनों बहिनी ला लाके जीव जंजाल कर डरेन यार, है ना? पैसा कौड़ी नहीं दे, पैसा कौड़ी नहीं दे किथे, जबकि 400 तुहुन मिलथे, 400 मोहुन मिलथे, है ना भाई? 400 तोला मिलथे, 400 मोला मिलथे। ओमे से हमन हा एक एक बिरयानी खाथन, एक एक क्वार्टर लगाथन, है नी? अब बच के कतना? 200। 200। अब फिर उती लाथन, वापसी में काम ले छूट के गा, फिर एक एक पाव चमकाथन, है ना? अब बच गए वही 100 रुपया। 100 रुपया आए। ओमा के 50 रुपया गुटखा पानी के, हाँ। 50 डौकी ल देथन, हाँ। तबल कुछ देवे जी नहीं करे, देवे जी नहीं करे। वही तो मोर तो साले दिमागे काम नहीं करे। सुन ना, एक आदमी मती कोई छरिया ही नहीं, कोई मना ही नहीं है। कुछ बड़बड़ बड़बड़ करिस ना, जाना भका भक भका भक दे देना। हाँ, हाँ। तहन ओला ना में है, हैं? सोनार कुचरे कस नहीं, साले मुड़ी मुड़ी हथौड़े बांध के मैं छोड़ दे भाई। अरे देख, कसम मोर पर कभू कभू कंट्रोल। अबे, अरे, ये दादा, झटका। अबे लेना देना पड़ गे साले, झटका मार में राइट हो जाते। गुस्सा में साले लेना देना पड़ जा रही थी। चल बे धीर लगा के, चल काम में चल। करंट लगा दे। अरे। ए ज्योति, ए ज्योति। हाँ दीदी। आ तो बहिनी। सुन ना, अब संझा होत हे, हमन आए टाइम तो होवत हे, तो वही 40-50 रुपया धरे हाथ में। त एक काम करथन बहिनी, अइसने में हमर घर दुआर नइ चले। त मैं हूँ आ, सुने हो का बोलथे, चौक में शनि चौक मंदिर के पास, शनि मंदिर के पास रेजा मन ला काम देथे कथे, गुजर जाबे ना, त काम ह मिलथे कथे। त काली से हमू मन जातेन बहिनी काम में। ले ना तो दीदी, कल समतेरहा निकल जाबो हमू मन, त कइसे बता के जाबो धुन बिना बताए जाबो? नहीं बताने मन ला। इमन काम म निकलही त हमू मन निकल जाबो, अउ मन का आज पहले आ जाबो। त 40-50 रुपया धरा देथे, त हमला भोन देथे। हैं, घर में कुछ रहे के मत रहे। अब हमी मन कमाबो त घर ह चलही। ता देखा त दिन के दिन यहाँ दे बरसात भी लगत हे, घर दुआर देख कइसे दिखत तेला। एक आध कन बने असन करवाबो छानी वानी ला। हाँ ना। आए, ओमन ला त कुछ चीज के हौसे नहीं है। अउ हमीच मन कतका तान बोले बताओ, घर में बैठे रबो त हमन के जिंदगी नहीं चले बहिनी। देख ना ओखर रवैया ला, आज आवन धक घर मा, अउ देखबे कइसे ये 50-50, 40-40 ला धराही ओमन। अरे 50 रुपया दी तेमे 10 रुपया मोला अउ दे कर। आज तो दी तेमे 1 रुपया नहीं धरो बहिनी, आज सब बोल जा ती खर्चा कर अउ ती साग भाजी ला काहू। दुनो बहिनी सुनता सलाह से रहिबो ना तबे मन ना सुधरही। हाँ। दुनो झन नहीं धरन पैसा ला। मत दा, उच ला महू कहत रहूं, धरबेच मत, आज देखथन का मन के तमाशा। चल घर चलबो भाई। चल, चल। अब पी खा डरे हन, अब कुछ पैसा बचे हे, पैसा ला डौकी मन ला देबो रे भाई, है ना? लेकिन हमन अपनो निकालबो 50 रुपया। बिल्कुल निकालबो तभे त बनी भाई। हाँ। हमू मन ला खर्चा पानी बर तो पैसा कौड़ी लगथे, है ना? हाँ। हाँ। अब लेकिन सुन ना भाई, हाँ भैया। आज घर जाए बर जात हन, आज कोई अंगा पंगा करिस कुरैस, तो माँ के कसम देखना नहीं, जो भी केस होही हम दोनों भाई निपट लेबो। लेकिन आज तबियत से ना छड़ाई करना है। ओकरे सेती झींटी ल धर के। अरे, ये साले डौकी मन के दू कौड़ी का औकात नहीं है, इकर हमन बात ल सुनबो रे। साले चुटकी बजाबो एक ठन ते 10 डौकी खड़ा हो जाए। ओ दे, दादा, देख तो आज भी पी के आवत, ऐसा लगत बहिनी, देख कैसे रेंगत हे, देख, देख। लड़भी, लड़भी हाँ, करत आवत हे, तू आ करके देख, ओ देख। देख के जो टंगड़ी जोरदार रहिस। No, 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 no. कहाँ रे डौकी? तो आँखी फूट के आगू में बैठे होता। अबे, सबसे पहले उठ तो, उठ, खड़ा हो जरा। इधर। खाना बन गया? बन तो के। ये काय? हैं? काय है? ए, धर 100 रुपया। 100 रुपया देवत है? आओ, 150 दे रहा हूँ, बिहनिया मेरे को 50 मिल जाने। कहाँ 150 रुपया देवत है? 100 रुपया देवत है, मैं कहीं? अरे, ते चिल्हर करा के देबे, मतलब देबे। दुकान खोला है, तेमा चिल्हर होही? ते ज्यादा धर ना यार, तोरे चल यार। ए, 100 रुपया है ना, तेला खुद अपन पास रखे रही, समझे ना? मोला नहीं चाहिए तो 100 रुपया के जरूरत नहीं है। भैया, फेर भट्ठी डहर जाए लगही, लगत 100 रुपया दे दिस पूरा मोला। अरे, अरे, चल। मैं बता दे, भट्ठी ठीक मसाले मत नामे मत लेकर, already तक भी काय है। पैसा झोंको ना, पैसा झोंको ना। नहीं झोंका थे ना? नहीं झोंका मैं, हाँ। पैसा झोंको ना। अरे नहीं झोंके, छोड़ ना जी, हम पीबो। अरे ते धर, 100 रुपया है, जब मैं काम में सुबह निकलहूँ ना, तो एमे से 50 रुपया मोला दे। ये 100 रुपया धरो, अउ काली तक काम में जाबे, त मैं 50 रुपया तोला दूँ। यस। अउ 50 रुपया का मैं अपन थोथना में चिपका दूँ। अब ए, जितना बोल रहा हूँ, वो काम कर, खाना बन गए, नहीं बने? बन के खाना है। हाँ, चल अंदर चल। अरे जीजा, हटाओ, रंग रंग के गोठिया। अरे, हाफ टाइम में जीजा मत बोल, ये जेठ हो तो जेठ। हाफ टाइम में हो गए ना। दई, हाँ दीदी। हाफ टाइम हो गए ना भाई। चल, चल तू खाना दे। त कते टाइम में फुल टाइम में तो जीजा कही? अरे निपोर के 12 बजे के पहले जीजा बोले, और 12 बजे से 6 बजे खाना पीना तक के जेठ। अभी काम ले आथन तो जेठे बोलही। त ते ओकर तीर में चिपक जा, जेठ मनवात हे त चिपक जा ना। तो कहाँ चिपके हो? कहाँ चिपके? चिपकाई एला की तरह डाल। देख, देख, चल खाना दे, चल, चल खाना दे। चल बाबू, खाना वाना देबे। तैं ना, बिल्कुल तोर भाई संग में रही रही ना बिगड़ गे हस। अब जेठ माने कर, जीजा माने कर कथे, रंग रंग के गोठियाथे, है ना? अच्छा। देख लो भाई, तुमन ला का माने, हम तो समझ में नहीं है। अरे। ए बाई, सुनथस वो? अब का हो गे तब सुबह सुबह? ए, रात कन पैसा दे रहेंव तेला दे, 50 ला। फेर त पैसेच ला मांगत हस, हैं? अरे त गुटखा पानी कुछु लगथे धन नहीं लगे? त मैं चिल्हर करा के नहीं लाए हंव, त काला दंव तोला, हैं? साले त चिल्हर करा के रखना चाहिए ना बे। त मैं दुकाने डहर नहीं गे, चिल्हर कहाँ करा है? त काबर नहीं गेस त दुकान कोती, काबर नहीं? जब जानथस डौका लोग को पैसा लगता है, जब मैं तेरे को बोल के रखा हूँ कि मेरे को 50 सुबह चाहिए तो चाहिए, तो काबर नहीं रखते हैं? यही वजह से मैं कल नहीं झोंकत रहेंव पैसा, भोंद के ना, मोर रात के धरा लिए, फिर भी हना कन कचर कचर करत हस, हैं? ए, माँ कसम, मुंह जुबानी करथस रे। मुंह जुबानी करथस। करत हस तोर जगह, हैं? नहीं, डौका कर मुंह जुबानी करबे ते हा। तोर जैसे डौका जगह ना, वैसने मुंह जुबानी ही करना चाहिए, समझे ना? सुन ना, तोर जैसे मत बोल, समझे? पीछू कतका टूरी मन के लाइन लगे ते का जानबे रे? हाँ, ले आ, 10 झन तहू, हाँ। तोरा पीछे कोई ना, पचासों झन लाइन लगे रथे। बहुत दुकान नहीं है, तोरा सब इंसान के। शक करथे ते, ये सीखी ते, यार, तोरा के बताऊं। शक करथे, शक करथे, शक करथे, हाँ? शक करथे, शक करथे मेरे ऊपर में। अरे, ये कैसे मार दो, बहन, मार दो। कहाँ कतका मारा था बस? कमर में तो जांगर टूट गे, दोनों भाई अत्याचारी करत हे, जब के तोर घर में आ, तब के वो बहनी मार मार के मार डाले तुमन हा। अबे साले, शिक्षा दे, शिक्षा दे। ए, ए, सारी, आजा, आजा, आना सारी, आजा। ते शिक्षा दे, तोर घर ला देख बे, साले तो नहीं तो, मोला समझा दे, मोला समझा दे। चुप। ए भाई, ए साले मन ला छोड़, छोड़, छोड़। दिमाग काम धंधा में जाग जाले, मरे जाए मन अपन ऐसे तैसे करा। चल, हम काम में जाबो भाई। टाइम हो गए। चुप जा दीदी, चुप जा, वो चुप जा। जब के आन तब के हमारे खा खा के मैं जिंदगी उदास हो गई। मैं इतना कर मारे मर जाते तैसे लग जाता। तैं काबर रोथस दीदी, अइसना इंसान के वजह से त हमन काबर मरबो? दुनों बहिनी आय, ले मर जा, उही मन मर जा, उही डहर पी पी के, हैं? हमन काबर मरी? एक काम करथन, हमन दुनों झन कल के सुनता लगाए हन ना, काम म जाबो कहिके, ओमन तो निकल गे घर ले, ओमन तो 1 रुपया न लाए न दे, अब दिही तेला 10 बार उदकथे, ओखरे लिए मारथे, हैं, 40-50 बार। चला जा, हमू मन बुता म जाबो, नहीं डर्रान, ऐसे भी के घर में तो कुछ के सुख नहीं मिलत हे। हाँ। बुता कमा, कम से कम पेट भर तो अनाज ले मिली हमन ला। हाँ, चल दीदी। चल, चप्पल पहन के आए, ताला लगाबे, पूरी और महू लगा का थो, बुता म जाबो। वो उल्टा सीधा कहे तो भाई हंसते हैं। हैं? हैं? मैं कसम हूँ यार। हैं? हाँ। माँ कसम, लेकिन गलत के थथा देन पगला जब हम दोनों झन ना, मिलके। हाँ। महू अच्छा निहरा नहीं ना, कौन याद है? खैर, पारा पड़ोस के मन नहीं सुनिस। नहीं सुनिस। सब अपन अपन काम धंधा म चल दे हे। हाँ। है नहीं, लेकिन बने चौके नहीं यार। चल काम चल, चल, तो सुन ना। हाँ। देते तो जुगाड़ पानी जमा लेते। अरे, उधारी मांग ले बोल यार। मैं तो सब उधारी हूँ, पगला, चल ना। क्या बात हो गया था? ए भाई, आप पौवा बर तो व्यवस्था करी डरेन, तहूँ एक पाव, महूँ एक पाव, अउ खारा वारा बर तो आज पैसा ही नहीं बचिस भाई। अरे समझ में नहीं, आज काम चलबे नहीं करिस साले, हाँ, मुश्किल से मिलिस हे। एक आध पौवा चल नहीं मान लेथन, सीसी फेंक देथन, फिर घर जाबो। घर जाबो। चल तो। चल, एला का करबो, फेंक देने यार साइड में। एला उठी फेंक दे। चल, चले घर। चल। चल, चल भाई, चल रे। हाँ। ए भाई रे, चल, ते भी खा पी आराम कर, महूँ अपन घर में जाके खा पी के आराम करूँ। आराम करो। चल। हाँ। ए भाई, अरे, ए भाई। अरे साले, आय? ये साले डौकी, कहाँ गए भाई, कहाँ गया? भौजी नहीं है का? अरे घरे में नहीं है, तुम्हारे यहाँ? हमरो यहाँ नहीं है भैया। ये साले मन ना, हमन काम में निकलथन ना, तेमन दोनों के कुछ तो राज वाले बात हे भाई। हाँ। समझ गेस ना? आज एकर ते बैठे ना, एकर मैं बैठे, आज तो उँकर मन के ना दाल ला तड़का दे, फ्राई करना हे उसने, इकर मन के आज फ्राई करना हे। अरे, कल मोर बाई हे ना, हाँ? पचासों झन आगे पीछे घूमथे कहत रहिसे। इसने बोलिस रे? हो ना हो, वो पचासों झन में से कोनो एक झन। अब सुन ना, वो बड़े भाभी ना, वो भी कम मत समझ। हाँ। वो साले ना, खड़वाज हे वो साले हे। हाँ भाई। महूँ ल दाल में कुछ काला लगत हे। काबर दिन भर वो मेकअप में रहिथे साले ह। मोरो घर के दिन भर टिप टॉप में रहिथे, हमन ला देखत हस दे। अल्लू खल्लू बैठ, आराम से, साले मन ला पजाना जरूरी हे। चल दीदी, उमन तो आगे होही, वो दरुहा मन। ओ काय गाड़ी के आवाज आय असन लगथे रे, उठ तो। बाय बाय। टाटा। टाटा। अरे, इतने साले, इतने यार, तुम्हारा ऐसे ही है, तो ऐसे ही हो। कोन रहिस डौका? कौन? का मतलब पड़ा रहा है? साले टाटा करके, टाटा करके। टाटा, टाटा, टाटा। ए दाई, ए दाई, ए दादा, ए दाई। ए दादा, ए दादा। ला, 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 दीदी, जो खींच, खींच, ए दे, मला ना, मजा चुखाना, दोनों, दोनों ला। ओकर तो एक भारी एकर मन के मस्ती ना, रोज रोज के हलाकान होगे। हमन ला अपन जैसे समझ के रखही का? बांध। हाँ? अरे गदे। ले। छुरी का भी दे, चाबी ला दे। आज एकर मन के ना कतका मस्ती सूझे ते निकालहूँ छुआ जो। हलाकान होगे बेचारा, हमन ला देरी होत हे कि हाँ, हाँ, भाई असन ला। इकरा छा दे, साए, हम दुनो झन के वजह से। अब भोगा रखा दुनो झन। मारो। चल बहिनी, रांधबो मस्त कान के आज खाबो, कमा कान। देवा नहीं। सुन ना। देखा दे, इकरो आँखी पटपट ले फूट जाए। फूटी कला, फूटे से पहले मुंदा आगे। ऐसे करबे, ए पैसा में रखे वो, हाँ। तो बाद में 250 रुपया दूँ। हाँ। और जा जल्दी रांध गढ़। हाँ, नशा उतरही त ऑटोमेटिक खुद बोजे बर आही। जा बहिनी, थके में काम करके। ए गुलशन, आय? मोर हाथ ला छोड़ ना, कइसे पकड़ लेस भाई? मैं नहीं धरे दादा, ते मोर हाथ ला धरे हस। ऐसे का? त अब मोर गोड़ ला तको ते चपक दे हस पूरा। ऐसे का? हो। ए भाई, आय? आज ना मस्त नींद परिस यार। हो यार, नींद बढ़िया परे यार। नींद 8 घंटा सो है। बहुत बेस्ट। ए, हाथ ला मोर छोड़ ना, काबर धर ले भाई? आय, आय, ये तो बंधा है ना मन है। ये भाई, रुक जा, बुलात हन भाई, छोड़ही नहीं, हमन बेइज्जती हो जाही रे। राम में बुलात हों। ए, पदम, आदरणीय कुंती, मैं कुछ नहीं सुनती। ए, सुन लो मैडम। ए, डार्लिंग। ए दाई। मिसेस। अच्छा, अभी तो डार्लिंग और मिसेस से याद आत है, आय? ए बाई, आ जाओ तीर में। थोकन। खोल दो ना। काबर ऐसे ढंग के तुमन बांधे हो हमन? ऐसने के लायक है, ये वजह से ना, इसलिए बंधाए रहो। अरे दादा, काम धाम में जाबो, टाइम हो गए, ऐसन ढंग के तुमन काबर योजना बनात हो भाई? तुमन हा काम धाम में जाए, तुमन घर में रहो, हमन दोनों के काम में जाबो। नहीं, नहीं, लक्ष्मी, ऐसन नहीं जम सके। हमन बड़ा प्रेम से कमा के लाबो अउ बराबर पैसा कौड़ी देबो लक्ष्मी, त घर दुआर ह चलही। हैं, हमन ह जो करम करत रहेन ना, वो करम ला पी खा के मौज मस्ती पैसा कौड़ी ला बर्बाद करत रहेन। आज से वैसे नहीं करन। परम लक्ष्मी खोल दे। अरे परम लक्ष्मी, पूरा बाइकाट। हमन तो कुतिया, गाली दे ना, दे। नहीं। तहूँ गाली दे ना। नहीं। दे, दे। नहीं। हमन का? लक्ष्मी हो आप। अच्छा, हमन लक्ष्मी कहन, हमन तो करम जली यार। साली कही के बहू कही, पूछ हाँ, का कहे? आय। साली कबे, बहू कबे का? जैसन मानही उसने मानहूँ। नहीं, काबर? अब लक्ष्मी, ले ना, ले ना, बक ना। खोल दे ना। नहीं, नहीं, मार, ले मार। नहीं जी। ले आ, अब मारा ना, मारा, मारा। अरे लक्ष्मी, वैसे में घर द्वार नहीं चले। ए ले चप्पल। नहीं, नहीं मार, मार। नहीं, मार, कभी नहीं मारे। हाँ, हमन अभी, अभी डार्लिंग, एमन ला उठाए बर मजा बताबो, खोल बहिनी। आज अइसना करम नहीं करे रहते ना, त तुमन अइसने ना घोंडे परे नहीं रहते, समझे ना? ले ना, मार ना, ले बैठो, ले। अब मारे के मन नहीं लगत हे का? इधर तो इधर। ये सब बात ला छोड़ दो लक्ष्मी। लगे का? हैं? रहा ना, हमर गलती हमर रहिस, हमन 400 कमाथन, वो पैसा ला आप मन ला 40-50 रुपया देथन, ओहू में पान गुटखा बर मांग लेथन। वास्तव में ये गलती हमर रहिस हे। अब जैसे पैसा कमाबो नगद ना, तुरंत लाके बराबर पेमेंट ला देबो, खाबो पीबो, राज करबो लक्ष्मी। अउ तुमन घर ले बाहर नहीं निकलो, हमन दोनों भाई कमाबो, इज्जत के साथ खाबो। तुमन ला हमन ला जतका भी देना रही गुटखा पानी बर, अपन इच्छा से दे। इच्छा अनुसार दे सकते। आज पिए नहीं हो त कतका सुग्घर गोठियात हो। ये सब्बो जड़ हे, ये दारू कारण होथे। हैं? तुमन दारू नहीं पियो त देख कतका सुग्घर बात करथो, कतका अच्छा लगत हवे। अउ तुमन पी लेथो, दारू तुमन नहीं पियो, दारू तुमन ला पी लेथे, त अइसे हो जाथो तुमन। ए दे, हमू हन एक दिन कमाय ल गे रेहेन, ए दे दोनों बहिनी कमाई, ए दे, लो हाथ में धरो। सही बात ल बोलत हे भाई, दारू नशा के नाश हे भाई। आज के बाद नहीं पियन, ईमानदारी के साथ में कमाबो, हैं? आज ओइसने कमा के ला के दू पैसा देते त हमर घर में काबर हमन लुलाते, ले बता तो, हैं? सुन न जी, हाँ। ऐसे करो, हाँ। आज तुमन काम वाम में दोनों कोई मत जाओ, हाँ। काबर काली के हमन तुमन ला मारे पीटे हन, हाँ। ददरत हो, हाँ। अउ बेरा भी एकदम पंग पंगा गे हे, हाँ। तेकर सेती तुमन आज आराम करो, हाँ। कल से जाओ, चलो खाना वाना खाओ, रात भर खाए नहीं हो। नहा खोर लेवा, खाना पीना खा लेवा। नहीं, सोबो, सोबो, आराम। ज्योति, खाना वाना दे देबे, हाँ, हाँ, हाँ दीदी।